देखी भैया, विधाता के लेख तो इसे टालल ना जाला, केहू असहाय के घर से निकालल ना जाला। एमे केकरा के दोष दियाओ इस समझ में आवत नहीं खे कि चार गो बेटा के एगो अकेले मतारी पाल लेवेले, लेकिन चार गो बेटा से एगो अकेले मतारी के पालल ना जाला। आई कुछ ऐसने पर प्रकाश डाले पंकज पुरी जी आयल बनी, हम अरुआ सुनल जाओ। चार गो के पोस्ट देली ए बबुआ हो, चार गो के पोस्ट देली दूधवा पियाई के, चार गो के पोस्ट देली दूधवा पियाई के, चार गो से पेट नहीं, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं। भैया देखी समय कैसन आ गई बा, जवन माई पूछे काहे सुखल बाबो ठरे, ओही माई के देत बालो आत्मा पचोटरे, जवन माई पूछे काहे सुखल बाबो ठरे, ओही माई के देत बालो आत्मा पचोटरे, गीले में सुतल जवान ए बबुआ हो, गीले में सुतल जवान सुखला सुताई के, गीले में सुतल जवान सुखला सुताई के, चार गो से पेट नहीं, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं। बड़का कहेला जाके छोटा का में रह, घटता जवन जाके वो करे से कह, बड़का कहेला जाके छोटा के में रह, घटता जवन जाके वो करे से कह, माई के आत्मा एगो ए बबुआ हो, माई के आत्मा एगो तर से दवाई के, माई के आत्मा एगो तर से दवाई के, चार गो से पेट नहीं, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं भरे